होरमारिन जोहार अरा ओलग्गी। इन्ना नाम एरोत कुँड़ुख़ क्वेश्चन आंसर। नाम इय्या एरोत का कुँड़ुख़ नू एकासे क्वेश्चन गुट्ठी बरई अदिन एरना ही चिहुट ननोत। गुचा ओरे नन्दत। तो गुचा नाम ओरे नन्दत इन्ना ता क्वेश्चन आंसर। इन्ना ता क्वेश्चन आंसर रई, आर एड़पा कमआ लगियर, तेंगा एका परिया तली। अच्छा, परिया बचचका रअदर की मा, एन मल बचचका रअदर होले एन वीडियो एन कमओन चिओन परिया गे ओन्टा। परिया मतलब मनी काल, यानी कि टेंस, वर्तमान काल, भूतकाल, भविष्यत काल बचदर मला आदि की। तो इदी गे ओन्टा वीडियो एन कमओन चिओन। तो आर एड़पा कमआ लगियर, तेंगा एका परिया तली। इदकी नन्नुम केरका परिया। फिर बरना परिया एवंदा बरन गही मनी। बरना परिया यानी कि फ्यूचर टेंस। बरना परिया एवंदा बरन गही मनी, इंग्लिश नू तो तीन चार गो मनी, लेकिन इय्या तीने गो मनी। कुँड़ुख़ नू तीने गो होनर। तीनन बअनर मून्द। अच्छा, इदिन ओन्टा अख़ना मनो कि ओन्द, एंड़, मून्द, नाख, पंचे, सोय, साय, अख, नाय, दोय, एन्ने गिनती हूँ अख़ना मनो। तो गिनती अख़चका तिम नहीं तो दिक्कत रई फिर। ओन्टा गिनती हूँ वीडियो कमना लग्गो। कमओन चिओन, चैनल नू सजोन चिओन। अच्छा, ने चैनल नू पुना रअदर बार चैनल सब्सक्राइब नना चिआ, ताकि निमा हूँ वीडियो ख़क्खरओ एन्ने एन्ने। जैसे इन्द्रिम वीडियो सजोन तो अद नोटिफिकेशन माध्यम थ्रू पता चलरओ कालो। नीम लाइक हूँ नना गे अगम कंजूसी नन्दर। एंगा लाइक आलर ते एरा गे इतना बग्गे एरनर, 800, 900, 1000 को 2000 एन्ने ईरका रअनर वीडियो, लेकिन लाइक रई एवंदा बग्गे 15 गो, 16 गो। तो एंगा लगी कि एन वीडियो दव मल कमदन, से ले आलर लाइक हूँ मल नन्नर, सब्सक्राइब हूँ मल नन्नर, एंगा अन्ने लग्गी। मोटिवेशन एंगा हूँ ख़क्खरओ तब मला एन हूँ दव दव वीडियो कमओन। एन्ने लाइक हूँ मल मनी, सब्सक्राइब हूँ मल ख़क्खरई, तो लग्गी का एन दव वीडियो मल कमदन। लेकिन कमेंट नू तो नन्दर कि वीडियो चिआ, वीडियो चिआ। नेक्स्ट रई, ख़द्दस चींख़नुम रअदस एका परिया तली। चींख़नुम रअदस मतलब एन्दरा मनो कालो, चींख़नुम रअदस। तो बस चींख़नुम रअदस तो इन्द्रिम नलख एन्दरा मनी, सुर्रा मनी। तो ईद ऑप्शन इसन गलत रई, ईद मनो सुर्रा रअना परिया। काहे कि नेकिम भी ख़द्दर चींख़नर एक सुर्रा चींख़ते रअनर, चींख़ते रअनर, एन्दरा मनो सुर्रा रअना परिया। एन ओन्टा टेंस गे ओन्टा कमओन चिओन वीडियो, होले दव ती अख़ोर। नेक्स्ट रई, केरका परिया गही एवंदा छाव मनी तेंगा। छाव मतलब हूँ मनी बरन, प्रकार, काइंड, टाइप्स, एन्दरा हूँ बआ ओंगदर। छाव गही माने मनी हूँ, तो बरन। तो केरका परिया एवंदा बरन गही मनी, तो ईद मनी नाख, नाख मनी मनी चार। नाख बरन गही मनी। डाड़ा, ओन्टी देर डाड़ा। परिया गही एवंदा डाड़ा रई। तो टेंस कितने प्रकार के होते हैं? तीन प्रकार के। इदिन इसन रई मून्द। मून्द मतलब मनी तीन। नेक्स्ट रई, केरका परिया गही नमुद तेंगा। केरका परिया गही नमुद तेंगा, यानी कि पास्ट टेंस का एग्जाम्पल बताएं। नमुद मतलब एग्जाम्पल। तो एन मंडी ओंडकन रहचकन। एन मंडी ओंडकन रहचकन एन्दरा हिकी, ईद केरका परिया गही नमुद हिकी। एन मंडी ओनोन मतलब बरना परिया। आस बरओस मतलब हूँ बरना परिया, लेकिन एन मंडी ओंडकन रहचकन एन्दरा मनो कालो, ईद केरका परिया नू मनो कालो कि एन मंडी ओंडकन रहचकन। नेक्स्ट अन्नेम रई, रअना परिया गही नमुद तेंगा। रअना परिया गही नमुद। तो रअना परिया गही नमुद इसन आलर कन्फ्यूज मनर कानर, एन बचदन और नीन बचदय। इसन रअना परिया गही नमुद मनो नीन बचदय। मेर्ख़ा नू बीनको नली, यानी कि इसन अब एन्दरा नन्ना रई, इसन एन मइय्याँ टूड़का रई वाक्य शुद्धिकरण। किय्या चिच्चका बकपुन, मतलब वाक्य शुद्ध नना। इदिन शुद्ध नन्ना रई। मेर्ख़ा नू बीनको नली, तो तो मेर्ख़ा नू बीनको नली की बिल्ची? तो मेर्ख़ा नू बीनको बिल्ची, ऑप्शन नंबर A। अयंग बरआ लगदस। लगदस मतलब पुलिंग मंजा केरा। और अयंग एन्दरा हिके? स्त्रीलिंग। तो अयंग बरआ लगी इसन मनो कालो। अयंग बरआ लगी एकसन रई, तो ऑप्शन नंबर B। Next रई, नीन पेंठे कूरा लगदय। नीन पेंठे कूरा लगदय। पेंठे मतलब पैंट। तो इसन एन्दरा मनो कालो, एन्दरा मनो कालो, नीन पेंठे अत्ता लगदय। इसन वाक्य गलत रई, अदिन सीधा नन्ना रई। जैसे कूरना, किचरी कूरना मनी, पेंट अत्तना मनी, धोती चोअना मनी, इदिन अख़ना मनो नी मले कि एकदा संगे एकदा वाक्य, एकदा वर्ड यूज मनी। जैसे पेंट अत्ता लगदन, धोती चोआ लगदन, किचरी कूरा लगी, साड़ी कूरा लगी, एन्ने मनी। इबड़न अख़ना चाड़ रई। एंगा कीड़ा लग्गा लगी। एंगा कीड़ा लग्गा लगी। इदिन दौ ती कमआ, यानी कि ईद हूँ गड़बड़ रई। हर्सी दीर्घ नू गड़बड़ रई। बग्गे एन्दरा हूँ लइया, यानी कि एंगा कीड़ा लग्गा लगी। Option number A। Next रई, एन अतख़ा टूड़ा लगदर। एन अतख़ा टूड़ा लगदर मनो कि लगदन मनो? तो एन अतख़ा, अतख़ा मतलब मनी चिट्ठी, पतर, लेटर। अतख़ा टूड़ा लगदन। एन अतख़ा टूड़ा लगदन एन्ने मनो। पुंडरी पूंप टोंका नू पुइंदई। पुंडरी पूंप टोंका नू पुइंदई। तो पुंडरी पूंप टोंका नू पुइंदई का? तो पुंडरी पूंप अम्म नू पुइंदई। Option number A। Next रई, एन सड़ी अत्तकन। इस्तले इसन फिर चइल बरचा। ईद अशुद्ध वाक्य रई, इदिन शुद्ध नन्ना रई। सड़ी कूरकन मनो। एन सड़ी कूरकन। नेक्स्ट रई 45 नंबर, एन मंडी मोख़ोन। एन मंडी मोख़ोन बअदत कि ओनोन बअदत? तो एन मंडी ओनोन बअदत, मोख़ोन मल बअदत। अन्नेम नेक्स्ट एरोत नाम। इसन रई 46 से 52 संगी बक। संगी बक इसन तेंगना रई। संगी बक एन्दरा मनर तो अत्तना पुंदरना नोन, एम्बरना खजरना एन्ने बेसे मनी अदिन संगी बक बअनर। ओन्ना मोख़ना एन्ने। तो इसन कुक्को। कुक्को गही संगी बक कुकोय, कुक्को कुकोय। एन्दरा मनो कालो कुक्को कुकोय मनो, कुकोयर मल मनो। कुक्कोर कुकोयर मनो। इसन गा कुक्को खाली रई तो कुकोय मनो इसन खाली। अन्नेम नेक्स्ट रई किर्रना। किर्रना बिड़दना। बअनर मला, एन्दरा किर्रदय बिड़दय। कला एकसन काना रई तो। तो ऑप्शन नंबर C। Next रई 48 नू कुद्दना। कुद्दना गही संगी बक एन्दरा मनो कुद्दना नुंगना। कुद्दना नुंगना। अन्नेम नेक्स्ट रई एगना। एगना गही एन्दरा मनो ओथरना। एगना ओथरना। अन्नेम नेक्स्ट रई एरना। एरना खोजना। इसन खोरना ईद गलत रई। एरना खोरना मल मनी, एरना खोजना। ऑप्शन नंबर A मनो इसन। नेक्स्ट रई कट्ठू बक गही संगी बक कमआ। कट्ठू मा कट्टू, जैसे एड़पा नू कछनखरनर, अक्कुन गूटी कट्टू डेगची अरगी लदरा बअनर की कट्टू ढकना अरगी मना बअनर, एन्दरा बअनर। इदिन नीम एंगन तेंगके कि कट्टू गही संगी बक एन्दरा मनो। कट्टू ढकना अरगी मना कि कट्टू डेगची अरगी मना कि कट्टू कड़ाही अरगी मना। इदिन कमेंट नना की कमेंट बॉक्स नू जरूर तेंगके। नेक्स्ट रई, कितना बक गही संगी बक टूड़ा। कितना गही संगी बक एन्दरा मनो, कित्तिया पुच्चिया केरा मेंजकर अदर होते, तो कितना गही संगी बक पोच्चना, ऑप्शन नंबर D। अन्नेम नेक्स्ट रई, इसन रई मेद। मेद मने एन्दरा मनी? मेद मने मनी लिंग। तो इसन तेंगना रई, लिंग ही पत्त नू क्वेश्चन इसन मेंजकी रई। मेद एव गोटंग मनी, मतलब मेद कितने, मतलब लिंग के कितने प्रकार होते हैं? तो मेद गही कुँड़ुख़ तीन प्रकार मनी, मुक मेद, मेत मेद, आलो मेद। अन्नेम नेक्स्ट रई, मुक मेद गही नमुद तेंगा, मुक मेद। इसन तेंगा कि मुक मेद गही उदाहरण एकदा धकी इसन। मुक मेद यानी कि स्त्रीलिंग उदाहरण एकदा धकी। तो आलस, ईस तो पुलिंग नू चल बरओस ददस, ईस पुलिंग नू चल बरओस सोमरस, ईस पुलिंग नू चल बरओस तो आली। आली इसन एन्दरा रई, मुक मेद रई। अन्नेम नेक्स्ट रई बेरखा। नेक्स्ट रई बेरखा। बेरखा एन्देर मेद तली? तो ईद तली आलो मेद। एकासे का इदिन बेरखा चाहे जैसे अल्ला, अल्ला कुटी रअन चाहे कोटा रअन नाम एन्दरा बअदत, अल्ला बरआ लगी। एन्ने थोड़ी बअदत कि कोटा अल्ला रखल तो अल्ला बरआ लगदस। कुटी अल्ला रई तो अल्ला बरआ लगी। हुरमी चाहे कोटा रआ चाहे कुटी, एन्दरा बअदत चितनम कि अल्ला बरआ लगी। अन्नेम बेरखा हूँ अन्नेम मनो। तो एकदा गही, जैसे नाम आलर नू एन्दरा मनी कि आस बरआ लगदस, आद बरआ लगी। एन्ने मनी होले असन मुक मेद और मेत मेद अख़तारआ लगी। लेकिन एकदा ही पता मल चलरआ लगी, चाहे आद स्त्रीलिंग हिकी, चाहे पुलिंग हिकी, अदिन ओन्टे भेसेम बअदत। जैसे ख़ेर मेना लगी, कटड़ी मेना लगी, कोकरो मेना लगी। तो एकदा ही ओन्टेम भेसे बअदत अदिन, आद एन्दरा मनी काली, आद आलो मेद नू बरई। इदिन याद उइके ओन्टा। नेक्स्ट रई, मंगरा बक गही मुक बक कमआ। मंगरा बक गही मुक बक कमआ। मंगरा इद एन्दरा हिकी, इद हिकी मेत बक हिकी। मंगरा, मेतर गही नाम एरा काली, यानी कि पुलिंग आलर गही नाम एरा काली, तो इदिन स्त्रीलिंग नू कमआ बआ लगी। तो मंगरा गही स्त्रीलिंग एन्दरा मनो कालो, मंगरी। अन्नेम नेक्स्ट रई अल्ला, अल्ला बक एका मेद हिके। एन्ने एन्दरा अक्कुनुम तिंकन, उदाहरण तिंकन रहचकन। तो अल्ला बक एन्देर मेद बरओ, तो ईद बरओ आलो मेद नू। मेत मेद गही नमुद एन्दरा मनो कालो। तो मेत मेद गही नमुद, यानी कि पुलिंग गही नमुद आलस। एन्दरा मनो आलस, ऑप्शन नंबर B। हाँ, क्वेश्चन नंबर 58, ओय। ओय एका मेद हिके तेंगा। तो ओय हिके मुक मेद नू। ओय बरआ लगी। ओय मतलब मंजा केरा गाय। गाय एन्दरा हिकी, स्त्रीलिंग हिकी। नेक्स्ट एरदत नाम। बिड़दो बक मतलब विलोम शब्द। पिसना बक गही बिड़दो बक कमआ। विलोम शब्द इसन तेंगना रई। इतंगाली। इतंगाली एन्दरा हिकी, ईद पिछला साल ता। इतंगाली मुने केरका रहचकन बअनर मला आलर। पइयाँ, पइयाँ बक गही बिड़दो बक तेंगा। पइयाँ लग्गा लगी। तो अदी गही उल्टा एन्दरा मनो कालो? औंखना, बिड़ना मल मनो। एन्दरा मनो कालो? अहोखा लगी, अहोखना। एख गही बिड़ना मनो। कुड़ना गही किरना मनो, लेकिन इसन पइयाँ गही एन्दरा मनो तो अहोखना। पोक्ता बक गही बिड़दो बक कमआ। पोक्ता बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? ओलपो। आस पोक्ता रअदस, यानी कि बढ़िया रअदस। तो बिड़दो बक एन्दरा मनो कालो? ओलपो, मतलब एकदम ओलपो रअदस, ओलपो बअनर मला। नेखा में एकदम जत जंगर मल्ला के एकदम ओलपोम रअदय बअनर मला ने। नेक्स्ट एरदत नाम 63 नंबर। नेदगना। नेदगना गही बिड़दो बक एन्दरा मनो? नेदगना गही नेदगा लगी, मतलब खतरआ लगी। तो खोरना मनो कालो इदी गही। खोरना, मतलब परदा लगी, मतलब खोरा लगी, पुना चीज उरखा लगी, मतलब मन मास खोरी। नेदगना गही खोरना। अनु पिटना बक गही बिड़दो बक तेंगा। पिटना गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो तो पोसना। अन्नेम नेक्स्ट रई, नेला बक गही बिड़दो बक तेंगा। नेला मतलब कल, कौन सा कल? टुमोरो। तो इदी गही बिड़दो बक मनो एन्दरा? यस्टरडे, यानी कि चेरो। चेरो नेला। नेना बक गही बिड़दो बक कमआ। नेना बक गही बिड़दो बक चिअना। इन्ना गे ले इवंदम। ने चैनल पुना रअदर अबड़र चैनल सब्सक्राइब नना चिआ और वीडियो लाइक नना ले अमके मोधरा और वीडियो शेयर नना गे हूँ अमके मोधरा। नेका पीडीएफ चाहिए, अबड़र टेलीग्राम नू ज्वाइन मना कला, एन टेलीग्राम गही लिंक एन किय्या डिस्क्रिप्शन नू चिआ लगोन। अइय्या नीम कालर की क्लिक ननके अइय्या ती ज्वाइन मनोर कालोर। तो इन्ना गे ले इवंदम, होरमारिन फिर ती जोहार।